पिसा पिसा पार्वती जी अपना माई से जाके कहा तारी कैसे कि अरे हमारा के नहीं हर आप बुला लिया कि हमारा के नहीं हर अब बुला लिया अब भोला रोज भांग पी के अरे करे ले डरामा अब के बा कैसे कि हमारा के नहीं हर बोला लिया हमारा के नहीं हर बोला लिया ऐसे ना भोजपुरी गाओ तनी जाता तनी अपना भोजपुरी अंदाज में के बा कैसे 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 भाव में जय हो हवा मारता ए अम्मा जी हमारा के नहीं हर बोला लिया हमारा के नहीं हर बोला लिया भोला रोज भांग पी के रहे के घर नहीं खे बतिए बाला रहे के घर नहीं खे बतिए बाला भोला रोज कैसे कहता रे कैसे हो हाँ हाँ पिसत पिसत भांग पड़ल हाथवा में ठेला सगरी का बरियन के बना लिहल बाकी मुन्ना बाबा हमने के भोजपुरी में एगो कहावत बा खेत में खुरपी पंडित जी के माथ पे चुरुक अब भोजपुरी में महत्व होला मुर्गी के तो तनी आवे के बा मुर्गी के साथे कैसा बढ़िया लगी तो एक बार जोरदार ताली बजा के अपना सेवा करें कैसे पिसा पिसा पिसत भांग पड़ल हाथवा में ठेला सगरी का बरियन के बना लिहल हमरा भैया के तरफ से हजारों हजार के इनाम बा और सम्मानित कलाकार विनय मिश्रा अंकल भी जाइल बड़े आपके हाथ जोड़ के प्रणाम बा और फिर अपन भाव कैसे कहतारी पार्वती जी अरे भादो भभिजी रही गरमी भगावा भादो भभिजी रही गरमी भगावा भोला रोज भांग पी के करे हमारा के नहीं हर बोला ले हमारा के नहीं हर बोला लिया भोला रोज भांग